मौसा शिकार को जेबे अच्छी स्नेहटी मयूर गोटिका 2 टंका निया निया हंसराली हे निया हंसराली पकाई रांधी बाबाई गण बड़ी हे निया हंसराली अच्छा चढ़न झियो मौसा गोबरा चढ़ाई रखीचु हाँ रखीची गोबरा चढ़ाई केते टंका हेबो गोबरा चढ़ाई 2 टंका हेबा खीरा भात खाई युद्ध करीबा आउ सुआजी सुआनिया 10 टंका होइबा राम नाम सदा घरे गाइबा राम नाम सुनी सुनी हे मौसा राम नाम सुनी सुनी तोरी जीवा एही भवा तरंगिणी हे राम नाम सुनी हे राम नाम सुनी अच्छा चढ़न झियो हाँ मौसा ताहले सब चढ़े बिक्री करी हाँ बिक्री करबी ताहले तळ साइड जा चढ़े भलो हे पारा हो जाउची हां निया जही की बाहुली चीछा तुम्हारा है निया जही की बाहुली चीछा डाहुक बणी कुआ धरी आनिछि केरुआ मु धरी आनिछि केरुआ राजा बणी राजा हंसी राजा बणी राजा हंसी कि सुंदर हे निया जही की बाहुली अच्छा चढ़न झियो मौसा सुआ सारी अछि अछि ता विषय टी कहलु से जे सुआ सारी गाउथी बिराम हरि से गाउथी बिराम हरि सदा राम नाम हरि सदा राम नाम
ପାହାନ୍ତିଆ ବଣ କୁକୁଡ଼ା ଅଛି ଅଛି ସେ ପକ୍ଷୀ ବିଷୟ ଟିକେ କହ। ହୋଇଗଲେ ପାହାନ୍ତିଆ ଡାକିବି ବଣ କୁକୁଡ଼ା ସେ ଡାକିବି ବଣ କୁକୁଡ଼ା ନିଅନ୍ତୁ କଜଳପାତି ନିଅନ୍ତୁ କଜଳପାତି କି ସୁନ୍ଦର ହେନିଅ ଜହିଁକି ବଳିଛି ଆଲୋ ଝିଅ ମଉସା ଭଦଭଦଳିଆ ପକ୍ଷୀ ଅଛି ଅଛି ସେ ପକ୍ଷୀ ବିଷୟରେ କହ। ନାମ ତାର ଭଦଳିଆ ଦେଖିବାକୁ କୌତିକିଆ ସେ ଦେଖିବାକୁ କୌତିକିଆ ଯେଣିକି କରି ଗମନ ଯେଣିକି କରି ଗମନ କି ସୁନ୍ଦର ହେନିଅ ଜହିଁକି ବଳିଛି ଆଚ୍ଛା ଚଢଣ ଝିଅ ମଉସା ଏଇ ଯୋଉ ଗୋବରା ଚଢେଇ ରଖିଛୁ ସେ ଚଢେଇ କଣ ଖାଇବ କହିଲୁ? ସେ ଯେଉଁ ଗୋବରା ଚଢ଼ାଇ ପାଚିଲା କଦଳୀ ଖାଇ ସେ ପାଚିଲା କଦଳୀ ଖାଇ ହଳଦୀ ବସନ୍ତ ହଳଦୀ ବସନ୍ତ କି ସୁନ୍ଦର ହେନିଅ ଜହିଁକି ବଳିଛି ଏପରି ଅନେକ ପକ୍ଷୀ ଆଣିଛି ମୁଁ ବାଛି ବାଛି ହେ ଆଣିଛି ମୁଁ ବାଛି ବାଛି ବୋଲି ଅଧିକାରୀ ମୋର ବୋଲି ଅଧିକାରୀ ମୋର ଏହି ବୀର ହେନିଅ ଜହିଁକି ବଳିଛି